आटो कांटो घी घड़ो, खुले बाळां नार, इतरा सुगन सांचरो तो ना दिखे घर बार। जय माता सा। आपणा बडेरा सुगनां ने बहुत मान्या करता। इन्ने बिन्ने जठे भी गांवतरे जावता, कोई रिश्तेदारी में जावता, तो सुगन देखर चाल्या करता। और बडेरां की कहेड़ी है कि आटो और कांटो यानी लकड़ी, घी और खाली घड़ो और खुले केसां अगर रस्ते के मायने औरत नार मिले है, तो सुगन अच्छा कोनी मान्या बा। तो बडेरा पहले आळा ने नॉलेज भी हो सा, अर कई कई तो बहुत अच्छा सुगनी होया करता। तो एक किस्सो सुण्यो मैं कठे ही, बीकानेर आळी में एक बारठ जी है। तो बारठ जी साहब सुगनां का बहुत तकड़ा जाणकार बताता कि सुगनां को बहुत ठा लागतो बाने। और बारठ जी रेवड़ राखता, 500-700 भेड़ां ही, और दो तीन ग्वाळिया राखता, और खुद घोड़ी पर चालता रेवड़ के सागे। तो ग्वाळिया चरावो करता और खुद घोड़ी पर सागे चालवो करता बीकानेर आळी में। तो बारठ जी एक दिन कोई रेवड़ लेके कठे गेड़ा हा, और रेवड़ दो तीन ग्वाळिया हा सागे जका चरा रहा, और बारठ जी बैठा चिलम पिया। तो बारठ जी बैठे बैठा चिलम पिए, और चिलम पीवता पीवता वहां देख्यो दो तितर उड्या कोई सी दिशा। दो तितर उड्या का बारठ जी ने एकदम काई ठा काई मन में आई, बा छोरा ने हेलो मार्यो, बोल्यो, रे छोरो अठे आओ। वे बोले, हाँ सा बोलो। बोल्यो, मैं जाऊं बीकानेर, थे रेवड़ को ध्यान राख्या, शाम ने घरे ले जाया, हूँ बीकानेर जाऊं। बोल्यो, ये एकदम काई जची? बोल्यो, नहीं जची, मेरे एकदम एक इमरजेंसी काम आ गयो, मने बीकानेर जाणो पड़सी। बारठ जी के एक रियो बठूं सीधा निकलिया, लगाई घोड़ी के टाप और बीकानेर बड़ गया साहब। बीकानेर आया सीधा राज दरबार कने। सीधा राज दरबार कने आगे, राज दरबार कनूं लियो इमरजेंसी टाइम। राज दरबार बुलाया मायने और पहले साहब चारणां की, और पहले के आज भी राजपूतां में चारणां की बहुत इज्जत है। और चारणां के सरस्वती बोल्या करे के मूंडे मायने, तो चारण की केड़ी बात टालता कोनी वे। तो सा बारठ जी ने बुलाया, महाराजा साहब बुला लिया मायने, बोले, आओ बारठ जी, एकदम इयां इमरजेंसी कियां आणो है और इयां इमरजेंसी हड़बड़ाएड़ा मेरे कियां टाइम लियो? बोले, महाराजा साहब, बात इसी है, आपने इमरजेंसी बताणी पड़सी। बोले, बताओ। बोले, साहब, सुबह उठता ही जयपुर दरबार दांतण करसी और पहली महाराजा साहब के साहब दांतण और पाणी पेश होया करतो सुबह सुबह। अब तो बाथरूम मायने ब्रुश आ गया, पहले दांतण ही होया करती, दांतण पेश करता। तो के जयपुर महाराजा साहब दांतण करसी, दांतण के मायने बाने जहर देसी कोई। मने सुगन होया है साहब। बोले, बारठ जी होया करे। बोले, साहब, मानो नहीं मानो, मेरो काम हो आपने इतला देणो, जयपुर तो हूँ पूगूं कोनी, मेरो काम हो आपने इतला देणो, अब आप काई करो वो आप जाणो। अब साहब महाराजा साहब के जची भी कोनी, पण बारठ जी का सुगन माने नहीं तो ही बाई बात। बां बोल्यो, चलो इतला तो करां, पण अब इतला आज थे कह रहा और सुबह देसी, तो पहली तो ट्रेनां बसां तो चालती कोनी, साधन हा कोनी। अब महाराजा साहब तिकड़म बुलाई रायकां ने भेळा करया, रायकां ने भेळा करया अर बोल्यो, थे थारे में कोई इसो आदमी है जको इसो कोई ऊंट तोड़ियो जको रातों रात जयपुर बड़ सके? अब रायकां भेळा होर मशवरो कर्यो, बोल्यो, कोई पोकरण को टोडियो हुए ने, वो बड़ सके महाराजा साहब। और पोकरण का के टोडिया पहली के भींतां कूद जाया करता, बाड़ां कूदता, तो के इसो कोई टोडियो हुए ना, जको बाड़ कूद के निकलेड़ो हुए, पाळेड़ो टोडियो हुए ना, कोई रायके कने, बे बड़ सके। तो बोल्यो, की कने है? बोल्यो, फलाणे फलाणे रायके कने। और पोकरण को टोडियो है, वो बड़ सके। तो बोल्यो, बुलाओ। तो साहब पोकरण वाला ने बुलायो, बोल्यो, थारे कने इसो टोडियो है? बोल्यो, हाँ साहब है। तो पोकरण का टोडिया पहले का छोटा होता, बाड़ां बंद कर देवता, 7-7, 8-8, 10-10 फुट की बाड़ होती, आमते ही कूदर बारे निकलता ने, बी टोडिया ने बड़ा शुभ मानता है। और पोकरण का ऊंट टोडिया मानेड़ा था। तो पोकरण का टोडिया वाला बुलाया, रायके ने बुलाया, बुला के कह्यो, बोल्यो, रातों रात बड़णो है। और वो संदेश है, महाराजा साहब खुद लिख्यो और बिने इमरजेंसी संदेश मान्या करता, तो खुद आगे भी महाराजा ही खोल्या करता, बिने पर्सनली संदेश होता बे। तो बोले, ओ संदेश है रो ले जाके तू सुबह हूँ पहली किया महाराजा साहब कने पूगतो कर। बोल्यो, ठीक है साहब। अब वो राईको भी टोडिये चढ़ गयो, बठों लगाई है तड़ी टोडिये के। और साहब झांझर के 4 बजे वो जयपुर बड़ गयो। अब वो टोडियो बड़ गयो जयपुर, महाराजा साहब कने सीधा गया, जना पर्सनल लेटर होतो तो पर्सनल ही खोलता, तो महाराजा साहब कने वो लेटर गयो, जना जयपुर महाराजा साहब ने भी हंसी आई। पण वो कहने भाई बारठ जी की सरस्वती, मुंडे सरस्वती बोले तो महाराजा साहब गया, ये के बोले, आपने यार इमें देखने में के हर्ज के लागे? अगर बीकानेर महाराजा साहब इतनी परेशानी देखी है, तो आपने चलो इनकी परीक्षा ही करस्यां। तो सुबह साहब बांगे बाद दांतण आई, पाणी आयो, जको पाणी दांतण लेर आयो। तो महाराजा साहब के करियो, देख बोल्यो, साहब मेरो आज दांतण करने को मन कोनी, आ दांतण तू कर गए। अब वो के करियो, तो सुण्या का हो गयो धोळो, क्यों बिंगी तो मिली भगत ही। मिली भगत ही। बोल्यो, महाराजा साहब, आपकी दांतण म्हारे मुंडे में शोभा थोड़ी देवे। बोल्यो, नहीं, नहीं, मैं कह रह्यो हूँ ना, देश को मालिक कह रह्यो हूँ, मैं अठे को धणी कह रह्यो हूँ, तू आ दांतण कर। तो कहे, नहीं, नहीं, महाराजा साहब, दांतण तो आप खातर ही है। बोल्यो, मैं कह रह्यो हूँ ना, तू कर। बण के करे, वा दांतण करी, बठे ही पछाड़ खा के पड़ गयो। पड़ गयो और महाराज साहब के बोल्यो, अरे बेटी का बाप, कितो मोटो षड्यंत्र हो। अब बां बारठ जी ने बुलाया जावे साहब। अब बां बारठ जी संदेश करियो, बोले, आपने महाराजा साहब बुलाया और आपने गांव देसी। बारठ जी बोले, हूँ बीकानेर छोड़ कठे बन जाऊं, म्हारे तो बीकानेर वाला धणी है, गांव देवे तो ए देवे। जयपुर महाराजा साहब हूँ गांव क्यां घाल्यो और म्हारो जयपुर महाराजा साहब, जयपुर हूँ कोन जाऊं साहब। तो फिर के करियो जावे? तो बां महाराजा साहब ने संदेश करियो बीकानेर वाला ने। तो कह लोग के बीकानेर सीकर की कोई सीमा के ऊपर जयपुर दरबार बीकानेर स्टेट के मायने दो गांव छोड़्या। बोले, ए दो गांव आप बीकानेर स्टेट में लेवो और बारठ जी ने बीकानेर वाली में दो गांव देवो। तो बारठ जी ने बीकानेर वाली में दो गांव दिया और पोकरण का जका टोडिया ऊंट जका भी हा, जका टोला के कहावत ज्यूं भी कहे लोग बूढ़िया, के अगर बायड़े खेत में भी बड़ जाता नी तो बाने घेरतो कोनी कोई। महाराजा साहब बां खेतां को हरजानो जयपुर महाराज भरता के। तो बे जिने चरता नी तो बाने भी पोकरण का टोडिया ने भी चीज को इनाम मिल्यो कि भाई ए अगर चरे कठे कोई के खेत के मायने बड़ गया तो घेरिया ना, बांगो उजाड़ है जको जयपुर महाराजा साहब भरसी। तो साहब ए सुगन जका है बडेरा बहुत मान्या करता और कह के साची भी होया करता। आपने वो किस्सो कियां लाग्यो, आप इने फॉलो, लाइक और शेयर करया और यूट्यूब पर सब्सक्राइब करो। हुक्म, आप सब्सक्राइब कोनी करो, यूट्यूब पर सब्सक्राइब करया करो। जय माता सा, खमा घणी। फेर आगे एक किस्सो लेर आस्यूं, खमा घणी सा।